ओहम ला सतवई ओहम ला देता हुई if all the physical condition that is pressure, temperature are kept constant, then the current in the conductor is directly proportional to the potential difference applied across it. वही कचरता प्रेशर या टेम्परेचर या नोर अदर फिजिकल कंडीशन दा कांस्टेंट वसाते दा बा कांस्टेंट ही नो करंट बसई करंट बा इज डायरेक्टली प्रोपोर्शनली चाहता पोटेंशियल था तसु गोरे करंट बा डायरेक्टली प्रोपोर्शनली चाहता लगा पोटेंशियल डिफरेंस था संग बा करंट डायरेक्टली प्रोपोर्शनली पोटेंशियल डिफरेंस था फॉर एग्जांपल मुंगा दा सिवकु या वेरिएबल सोर्स हम रावागस्तो और दी वेरिएबल सोर्स ता दलता मुंगा एमीटर वाला गाओ समोरता वाला गाओ एमीटर अमोरता वाला गाओ और दी एमीटर तम दलता कनेक्ट को वोल्टमीटर और दा मुआगस्तो यो कंडक्टर और दा कंडक्टर हम दलता कनेक्ट को दा जमुंग सरा ये वेरिएबल सोर्स थे वेरिएबल सोर्स चेंज कीगी हाँ सकीगी लगा चेंज कीगी तासु गो रही दा सिशे दे दा कंडक्टर दे दा सरे लगा कंडक्टर दे कंडक्टर ता दलता वोल्टमीटर लगे दले वोल्टमीटर दा वी वोल्टेज नाप कई और दा करंट मेजर कई दा सोग मेजर कई करंट दा सोग मेजर कई वोल्टेज दा वेरिएबल दे वेरिएबल मतलब मुंगा सेवा कवलम शो कमवलम शो परस कद दीजी न दा मुंगा सेवा कव दा सकवल का दा इनक्रीज कव नुचे दीजी न दा मुंगा इनक्रीज कव दलता चे मुंगा एमीटर तगुरु नु करंट सेवा कीगी सोक सेवा कीगी करंट इनक्रीज कीगी खो अलता चे दलता चे सुमर दा सेवा कीगी नु दलता चे मुंगा वोल्टमीटर तगुरु नु वी हम इनक्रीज कीगी ठीक शो नोर फिजिकल कंडीशन मतलब दादे चे टेम्परेचर बा कांस्टेंट या नोर अदर फिजिकल टेम्परेचर दागे वजह दादा के देशी कला जने मटेरियल दसी दी चे द टेम्परेचर द सेवा के दो सरा दागे रेजिस्टेंट सेवा कीगी नो अलता द करंट वैल्यू कमीगी नो दा नोर सीजनो बता कांस्टेंट वसाते जे नोर कांस्टेंट के नो करंट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल दे चाहता वी था चे करंट डायरेक्टली प्रोपोर्शनल दे वी था आई इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वी प्रोपोर्शनलिटी बजल रकम नो द प्रोपोर्शनलिटी बजे बाने बसव लगी इक्वलिटी यो बा इक्वल वलगी और बल बा कांस्टेंट वलगी कांस्टेंट बजमुंग सरा वलगी जी दा कैपिटल जी देखा दल त बदे के स्मॉल जी रागल खुदा कैपिटल जी ठीक शो दी जी तसवय दिस इज कॉल्ड कंडक्टेंस दे तसवय लगा कंडक्टेंस यानी व्हाट इज जी G is the reciprocal of resistance is called conductance. G तो समझ लगा constant of proportionality दे बराबर दसा दे the reciprocal of resistance is equal to conductance देता हो सो वर्ता conductance दिल तौर तो माली कलियम दी what is G? G is equal to 1 over R. Reciprocal of resistance is called conductance. चे resistance कमीगी conductance बसगी क्या लगा सेवा कीगी बा कना इनवर्सली प्रोपोर्शन दे दा सेवा कीगी दा बसगी कमीगी बा कद दी जी पजेज 1 ओवर r वलगम नो i बा इज इक्वल टू 1 ओवर r and to v बशी कना v दलता मल्टीप्लाइड कई नो दलता बस r मल्टीप्लाइड कई दलता बस पातिशी v और दलता बस पातिशी i r यानी v इज इक्वल टू i r दा जमोंग सरसुशवा ओ हम फार्मूला शवा if the conductor is connected with a variable da kam diagram chita so dal takhkari da zamung sare yo conductor de dal torta voltmeter lage dale dal torta ammeter lage dale da orta variable source lage dale no chimunga da I we current seva kigi no the current sara voltage hum seva potential difference hum seva kigi current seva kigi potential difference hum seva kigi deta ohm law deta soy ohm law if a conductor is connected with a variable potential difference and connected ammeter यौम वर्ता ammeter वाला गाओ और बलो voltmeter वाला गाओ for the measurement of current and voltage नुचे तदलता द दीजिना potential सेवा के अल्तबा voltage हम सेवा की गयो द voltage सरबा
کرنٹ هم سیوا کیږي. نو کرنٹ از ډایرکټلی پروپورشنل ټو چاته شو ولټیج ته شو. کرنٹ از ډایرکټلی پروپورشنل ټو ولټیج کانسټنټ اف پروپورشنالټي جی ولګید دې ته وایي کنډکټنس برابر دی د ریسیپروکل اف د ریزिस्टेंस چې دا ولګي نو وی به از ایکوال ټو آی آر. دا زموږ سره څه شو اوهم فارمولا شو اوهم لا شو. بوک کې کې ورکړی دی نو که ته دلته کې لیکي نو بیا به کې داسې ایکسپلین کې خو دغه داسې به ایکسپلین کې. ټیک شو. کانسټنټ دی د وی څنګه آی آر. ها دا چې کوم ایکویشن زموږ سره راغی وی از ایکوال ټو آی آر په دې کې دا ولټیج دی دا پکې کرنٹ دی او دا پکې څه دی ریزिस्टेंस دی. اوس دا سیز خو تاسو پیژنئ چې ولټیج څه ته وایي دا سیز هم تاسو پیژنئ چې کرنٹ څه ته وایي دا پکې نوی سیز راغی چې ریزिस्टेंस څه ته وایي. اوس به مونږ په ریزिस्टेंस باندې بحث کوو. ټیک ده. خو د هغې نه مخکې د اوهم لا لیمیټیشنز یو شارټ غوندې خبره یې کړې ده. لیمیټیشن اف اوهم لاز څه دي؟ اوهم لاز از اونلی اپلیکیبل ان میټالیک کنډکټر. اوس دلته مونږ دا خبره وکړه چې I is directly proportional to voltage چې کرنٹ سیوا کیږي voltage به سیوا کیږي. ٹھیک ده کنه؟ دا ورسه صحیح بن کا دیکھو ګوره لکه چې کرنٹ سیوا کیږي voltage به سیوا کیږي. اوس دا کرنٹ چې سیوا کیږي voltage ور سره سیوا کیږي نو د دې لیمیټیشن څه دي؟ نو اولنۍ خبره دا ده چې دا کنډیشن په چا کې پاسبل دی؟ دا په کنډکټرز کې په میټلز کې چې هغې کې کاپر دی سیلور دی او ګولډ دی. یعنی په میټلز کې دا خبره ټیک ده چې آی سیوا کیږي د کرنٹ د سیوا کېدو سره به ولټیج سیوا کیږي. په سیمی کنډکټر کې په ترمسټر کې د هغې کې الکتریک بلب کې چې کوم ټنګسټن فیلمنټ لګېدلی دغې ته یعنی انسولیټر او سیمی کنډکټر ته اوهم لا نه ده اپلیکیبل. دغه دوه لیمیټیشن دي چې په میټل کې هم بیا په هغې کې فرق شته خو زیاتتر میټل چې کوم دي هغې ته اوهم لا اوبه کوي او نان میټل یعنی سیمی کنډکټر او انسولیټر دا اوهم لا نه اوبه کوي. په دې باندې به په کریکټرسټک اف اوهمک اینڈ نان اوهمک آی وی کریکټرسټک اف اوهم لا په هغې کې یو ټاپک دی اوهمک مټیریل او نان اوهمک. په هغې کې به بیا ډسکشن وکړو چې سیمی کنډکټر یې ولې نه کوي او یعنی څنګه به په میټلز کې به څنګه وي. نو په هغې باندې یو 3 ګرافونه ورکړي دي هغه به په هغه ټاپک کې بیا ډسکس کوو. ښه